तो संगवारी हो, हमन हा तरपोंगी से मोहदा जाथन, पास में ही लगे हेबे, एकदम जुड़े हुए हेबे। तो वहाँ उदगरे हुए मोहदेश्वर महादेव हेबे, अउ बहुत ज्यादा प्रसिद्ध हेबे महादेव ह, काबर कि होलिका दहन के दिन वहाँ बहुत भव्य मेला लगथे, अउ ओकर पूजा रात में करे जाथे। तो संगवारी हो, आप मन ला वो वाले मंदिर में ले जाहूँ, दर्शन कराहूँ। आप मन बताहू कि वहाँ आप मन आ चुके हो कि नहीं। अउ संगवारी हो, मैं तो पहली बार जात हूँ, तो मैं हा कैसे लगिस हे तेला आप मन से जरूर साझा करहूँ। तो संगवारी हो, तरपोंगी गांव से ये मोहदा गांव ह लगे हुए हे और पूरा जुड़ चुके हेबे। अगर आप मन मोहदा आत हो तो रायपुर से पड़ही 40 किलोमीटर, तिल्दा से पड़ही 12 किलोमीटर और बिलासपुर से पड़ही 80 किलोमीटर। तो देख सकत हो संगवारी हो ये वाले रास्ता ला, जहाँ जाथे मंदिर के तरफ। और देख सकत हो तालाब के पार हरे और तालाब के पार से ही, यहाँ से ही पूरा भीड़ चालू हो जाथे संगवारी हो। जिस दिन होलिका दहन रहिथे उस दिन, और ये पूरा रात को पूरा बहुत ज्यादा भीड़ रहिथे। पूरा जगह दुकान ही दुकान रहिथे, पैर रखे के जगह नहीं रहे, ऐसे करके सब बताथे। और मोर पति भी बताथे, काबर कि वो ह आ चुके हे बहुत बार। मैं पहली बार आए हूँ संगवारी हो यहाँ मोहदा के मंदिर में, और बहुत झन से सुने रहे हूँ, लेकिन आज मैं ह देखत हूँ मोहदेश्वर महादेव ला। तो चलो आगे मिलथन हमन हा, व्लॉग में बने रहो। अभी तो संगवारी हो कार पार्क करे के अतका कन जगह मिल जावत हे, लेकिन जिस दिन होलिका दहन रहिथे उस दिन तो पैर रखे के भी जगह नहीं मिले, और यहाँ तक तो गाड़ी आ ही नहीं पावे। तो देख सकत हो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हवन मोहदेश्वर महादेव के दर्शन के लिए। तो चलो आप मन ला आगे दिखावत हवं मैं ह। यहाँ पे भी देख सकत हो संगवारी हो आप मन ह कि निर्माण कार्य चलते हेबे और नीचे में टाइल्स लग चुके हे। और देखो तालाब ला कितना सुंदर दिखत हे, कितना अच्छा से सजाए गे हे। यहाँ पे आके सुकून के भी प्राप्ति होवत हेवय। देख के सब ला बहुत अच्छा लागत हे, बहुत अच्छा फील होवत हे यहाँ आके। तो आप मन ला आगे बताहूँ संगवारी हो कि मोहदेश्वर महादेव ह कौन से मन्नत ला पूरा करथे अउ ओकर नाम से प्रसिद्ध हवय। तो व्लॉग में आप मन ह बने रहो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ताकि मोला अउ अच्छा अच्छा वीडियो बनाए में अच्छा लागही। जैसे ही मंदिर के प्रांगण में आबे तो सबसे पहली आप मन ला दिखही पंचमुखी हनुमान जी के मूर्ति। देख सकत हो कितना सुंदर बनी हेबे, एकदम असली जैसे। और ओकर बाद आथे छोटे छोटे मंदिर, तो एकर दर्शन ला आप मन ला मैं लास्ट में कराहूँ। तो सबसे पहली हमन ह कर लेथन भोले बाबा के दर्शन ला। तो मंदिर के दर्शन करे से पहले आप मन देख लो ये तालाब ला कितना सुंदर हे। और जैसे कि बताए हूँ मैं आप मन ला, होलिका दहन के दिन यहाँ पे मन्नत पूरा होए के बाद सब मन ह स्नान करथे ये तालाब में। और यहाँ पे पैर रखे की भी जगह नहीं मिले तालाब में। मंदिर में घुसे से पहले देख सकत हो आप मन ह महादेव के मूर्ति हे जो कि स्थापित करे गे हे और रेलिंग बनाए गे हे। बहुत ज्यादा भीड़ होथे तेकर नाम से। अउ आप मन ह मंदिर के नजारा ला देख ही सकत हो। अउ संगवारी हो, जेन दिन हमन गे रहेन ओ दिन सेवा भी होवत रहिस हे। अउ पता नहीं सावन के वजह से डेली सेवा होथे कि एकात एकात दिन होथे, पता नहीं। और देख सकत हो यहाँ पे नंदी महाराज जी हे और यहाँ पे हेबे हमर मोहदेश्वर महादेव। तो संगवारी हो, महादेव उदगरे वाला हरे, तेकर नाम से एक भगवान के कलर ह परिवर्तित होवत रहिथे अउ साल में तीन बार परिवर्तित होथे। और हमन मन के आए से पहली भगवान के स्नान होवत रहिस हे, फूल पत्ती चढ़े रहिस, तेकर मन के साफ सफाई चलत रहिस हे। अउ देखो, हमू मन ह पूजा करत रहे हवन। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हव कि मोहदेश्वर महादेव ह काय चीज के नाम से प्रसिद्ध हवे। तो संगवारी हो, मोहदेश्वर महादेव ह संतान दाता हरय। जेन ल संतान के प्राप्ति नहीं होवय, ओकर लिए भगवान के पास जाके दर्शन करे लागथे, मन्नत मांगे ले लागथे। जब मन्नत पूरा हो जाथे, त होलिका दहन के रात को आके यहाँ पूजा पाठ करे जाथे अउ नहाए जाथे तालाब में। इही मोहदेश्वर महादेव के मान्यता हरे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह मंदिर के प्रांगण ला, बहुत सारा जगह हेबे ये जगह, लेकिन जब यहाँ पे मेला लगथे होलिका दहन के रात में, तो एक भी जगह नहीं रहय संगवारी हो, पैर रखे के भी जगह नहीं रहय। देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ पे भी कुछ कुछ निर्माण कार्य होते हेबे। शनिदेव के मंदिर हेबे, तो चलो आप मन ला शनिदेव के मंदिर ला दिखावत हवं। आज के डेट में हर मंदिर में शनिदेव के मंदिर मिल ही जाथे संगवारी हो। देखो शनिदेव ला। तो आप मन बताओ कि मंदिर दर्शन करके कैसे लागिस हे अउ मोहदेश्वर महादेव के बारे में जान के कैसे लागिस हे। अच्छा लागिस होही त कमेंट में जरूर बताओ, लाइक कर दो मोर चैनल ला। अउ मंदिर घुसे से पहले ही चार ठोक मंदिर बनाए हेबे और ये मंदिर में भी स्थापना कर दे गे हे भगवान मन के। अउ हमन ह यहाँ से निकल चुके हन। अच्छा लागिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।